आज मोजमाबाद तांडेर माई एक पवार परिवार ऊपर दुःखेरो डोंगर कोसळगो। दुःख म्हणजे अतरा मोठो दुःख छ। एक बेटारी याडी चलेगी, एक बेटीरी याडी चलेगी। अरे वा। एक तांडे माई पवार घरे माईती एक मूर्ती गमागी। से दुःखेर माई छ। हा। पण मनक्यान तो मरण अटळ छ, मनक्या तो एक बार जन्मो जको जायवाळो छ। अरे वा। पण कनाई वेळ पडगी, जाणूच लागछ। हा बर। पण माता माऊली घर छोडन चलेगी कतो पवार परिवारेर ऊपर। ए ठिकाण तांडे माई हमार छबुबाई उत्तम पवार ए माता माऊलीन देवाज्ञा वेगी। ओ निमित्तेती तम तांडे माई नायक, नसाबी, हसाबी, कारभारी, सरपंच, उपसरपंच, मेंबर, अधिकारी, पदाधिकारी आत बेटे जको लांथोर मंडळी, माता पिता, भाई और बहनों। वा, वा, वा। केरो तात्पर्य अतराच छ। एक कार्यक्रम, छोटेसे कार्यक्रम मातर मोठे मोठे महान वक्ता ए ठिकाणी आवगे। हमारो संचालक कदई कनाई न भजन सांभळो, जकोर मुखे माईती भजन सांभळे बाबूराव पवार केरे छो। फेर मुलाकात साहेबेर, हमारो प्रेमी सीतारामजी महाराज, हमारो गुरु समान, वसत हमारो गुरु बंधु गणेश महाराज, वसत हमारो भाई सीतारामजी महाराज, येणु मंडळी ठकरा अबेतणी सादर कीदे, मारो शेवटी नंबर लागो। सर्वारो छे तू। कोनी नाम बी शेरहटच समारो जेवण। बस करो। हाव नी। हा। जेती वेडे वाकडे शब्द तमार मुना सादर करेवाळो छूं। चूक वे जा माफ करियो। आतरी अपेक्षा करताणी ए माता माऊली पगे ऊपर मेलताणी म कार्यक्रम चालू करू छूं। हा, हा। कारण का ऊ दिवो जे बळरो छ। हा। नथराम। हा नी महाराज। हाऊ जे दिवो बळरो छ मुंडागे, याडी फोटो मुंडागे। वा, वा, वा। जे ओर बेटी छ। हा। बेटी नाम काई? हा? सिंधुताई। सिंधुताई। सिंधुताई राहुल चव्हाण। वा। हाई बेटी ओर घरेरो दिवो लाताणी दिवो बाळ मेली छ। वा, वा, वा। कारण का ओर याडीर आत्मान चिरकाल शांती लाभणू, सेवाभायान प्रार्थना करणू की बाबा, एक आत्मा तारे कन आये छ। हा। ए आत्मान चिरकाल शांती लाभे द। अरे वा। पुनरुपी ए समाजेर माई ओर घराणेर माई पुनरुपी जन्मेन आये द। वा, वा, वा। आतरी अपेक्षा करतो माता माऊली नामेर ऊपर अर्पण करतो कार्यक्रम सुरुवात करू। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। अबे श्री गुरु रामराव महाराज की जय। ज्वालामुखी आदि महाशिवशक्ति भवानी की जय। देव वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य भोजासिंग महाराज की जय। बनाओ बापेरी चराचर वास के आदिमाशक्ती कुलगुरु सेवादास महाराज। वा, वा। जेन मारो बंजारा समाज कमी जन अबेनगा भजन गातो आये छे। वा रे वा। माता माऊली वंदन कीधो। कीधो। सरसी खोळा गजाय, सेवालाल महाराज भाटारो नंगारा बजाय कच। बजाय हो। पाण्यार थाळी कीधो, काकडी झांज कीधो कच। हा, धुड़ेरो शिरा बणायो। धुड़ेरो शिरा बणायो। देवीन भोग लगायो। अन देवी नामेर भोग लगायो हो। वा। अब सारी रात आपण जेवण कर लिदे। हा। याडी तेरवी वेगी। वेगी। तेरी निमित्त गोळा कर मेले तर तेरवीरो नियम असो छ, गरुड पुराण हानू कच। हा। ये याडीन जायेन 365 दन लागच। 300। आंगेर साल जर पुण्यतिथी कचा, ओ दन पुछेवाळ छ याडी। वा, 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 वा। ए याडीन जायेन 16 मुकाम छ। छ, छ। याडीन जायेन 16 मुकाम छ, पेलो मुकाम यमेपुरेन छ याडीरो। छ। ए माता माऊली कुकु जाय। कु जाय। हाई तेरवी कु करेर छ। हा। कसेवास करेर छ। हा बने। अन कारणच काई छ। ओर सारू तोन बलायचा। ओर सारू भगवानेर आभार सीतारामजी महाराज के भगवानेर नामेशी तरणो पाय छेई। ओर नामेर जडी खोण लागी। कारण भगवानेर नामेशी मार्ग लागाळो छेनी। छेनी रे। ओन के मेले छ मातृदेवो भव, पितृदेवो भव। हा, हा। आचार्य देवो भव, गुरु देवो भव। वा, वा, वा। से घर काई पामणा आवच तो देवे गुरु समान देवेरो रूप छ। छ, छ। अतरा लोक जेवण कीदे, प्रत्येकेन चिठ्ठी दिने। हा। हमारी याडी तेरवी छ, तम जेवणेन आव। आव। पंडू राजार स्वर्गेर माई। हा। यज्ञ हवो। वेगो। थोडसको पुण्य कमी पडगो कचन, थोडसको काईतरी वेगो। 99 यज्ञ कीदो कचन, स्वर्गेर माई जागा कोनी मळी। वा रे वा। देखेन नजरेन बला दकाय लागो ग्राम पाची बेटान के दिनो की बाबा। हा। मार बालबच्चान कच मारो यज्ञ करेन लगाडो। वा, वा, वा। जना एकच सीत खादो एक माटी। हा। जेन सुखमनी केरे छा। हा बा। स्वर्गेर माई घंटा वाजगो। वाजो। पछी ये याडी तेरवीन कुणसो तरी महात्मा आये हिये। आये बी है। कोई तरी आये हिये। हा बा। अन कोई तरी आये तर याडीन स्वर्गेर माई जागा मळेवाळ छे। हा। कारण अतरा लोक गोळा वेगे छे, एक मुंडी चली कर हजारो मुंडी या ठिकाणी गोळा वेगे छे। का? का महाराज? ओन के मेले छ मागले ते परिहार पुढे नाही, सिंह झाली या दर्शन एक वेळा। वा, वा, वा। एक वेळा दर्शन हेवाळो छे। हा। करे दर्शनेर खातर आपण तमाम बेटे जको तमाम छा। जायेन तो से जायवाळा छा। हा बे। पण मरजो पण लार उरजो के मेले छे। वा। मरावे पण कीर्तिरूपी उरावे। काहीतरी काम करजो। लार उरजो। काहीतरी उरजो। वा रे वा। आचो काम कर। हा। कारण सेवालाल महाराज जगदंबीन हाक मारो। मारो। जगदंबा देवीन हाक मारो। जगदंबा देवीन हाक मारो, केलागो, आवडा जेवण करे तर कुणसो भजन गाऊं बाबा केलागो। वा रे वा। जना पेलो शब्द ओर मुखेमेती निकळो, या। ए या। कते छी केलागो, निर्गुणेर माई, निराकारेर माई कते बेटी छी, आज सगुणेर माई आजो। तारो रूप वता। तारो रूप वता द। तारो दर्शन द। आणि ये गोर गरीबेन नाही आजो परली किनार लेजो, परली किनार। लेजो। हानू कुण क्यो? हानू सेवालाल महाराज क्यो। क्यो। पण हानू सेवालाल महाराज जगदंबीन हाक मारो। वा, वा। पण आपण केन हाक मारी चाहे पछ? देख नी। आपण सेवालाल महाराज हाक मारी चाहे नी? हा, सेवालाल। हमारो देव छे। हमार गोरमाटीन मातो टेके सारू जागा पोरा छे। वा, वा, वा। ओ ठिकाण पण ओन हाक मार, ओन हाक मार। लागे। करण भजन क्यो। हा, हा। भीमा धरमणीरो नाव लाखो ना कोटी कोटी नमो नारायण। भीमा धरमणीरो नाव लाखो ना कोटी कोटी नमो नारायण। ए भीमा धरमणीरो नाव लाखो ना कोटी कोटी नमो नारायण। भीमा धरमणीरो नाव लाखो ना कोटी कोटी नमो नारायण। ए, आतो कामाची दोनगे बाई। गोरमाटी खाना करावई। वा, वा। चाल बताला चरिया। लाखो ना कोटी कोटी नमो नारायण। भीमा धरमणीरो नाव लाखो ना कोटी कोटी नमो नारायण। हो। ए भीमा धरमणीरो लाल। तोन कोटी कोटी नमन। कोटीती काई कमी छेनी। हा, हा। कतराई जर नमन किदे, वा, वा। तो का कमी छे? हा। वंदन का करे छ। हा। वो कसेवास करेल छ। अरे वा। कोनी हेतो पातो गोरा माटी। कुणसी गायो रा कोना थाटी। वा। मुये केदा वटारो दियाओ। ज्ञानेश्वर महाराज भीतेन चलायो। चलायो। ज्ञानेश्वर निवृत्ती, सोपान काका, मुक्ताबाई भीतेन चलायो, निर्जीव भीतेन। अरे वा। आणि महाराज सेवालाल महाराज काई कीधो? काई करा? मरो वेताडू जीवा तो जीवो। पारी धोरीरो कुकु भरा हो। ए वा वा। चान बता नाको होरी आओ। भीमा धरा मारी रो लाओ। ए धुरी राजारी नावे लोठो। काळ माईती वनर गाठो। नाम लटा नाको फेरो आओ गाठो। भीमा धरा मारी रो लाओ। अरे हम तो तार गोरमाटी छा रे। अरे वा। हम तो तार गोरमाटी छा। छा, छा। तू एक कोरेर नाव लंगा सकेची। हा भाई। तू एक कोरेर नाव लंगा सकेची। आणि ऊ कोर तोन धुरीरो टोप लावच। हा। हाऊ कोर तोन धुरीरो टोप लावच। अरे वा। तो तू छी कुण? कुण आणि हम तार कुण छा? हा। वळख कर समाज। परशुराम भजन मा केरो। ए वा वा। गुरु भुजा धीरो लगाओ। कारण हमारो संचालक बाबुरावजी पवार साहेब ए झिलकरी नामेर ऊपर आणि ए भजन रूपे, खेळ रूपे 101 रुपया भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात कारण हानू।